चैत्रमासे शिते पक्षे नवम्यां च पुनर्वसौ मध्याह्ने कर्कटे लग्ने च रामः स्वयं हरिः चैत्रमासे शिते पक्षे नवम्यां च पुनर्वसौ मध्याह्ने कर्कटे लग्ने च रामः स्वयं हरिः श्रीराघवं दशरथात्मजमग्नेयं सीतामणिं रघुकुलान्वयदेवम् आजानुबाहुमरविन्ददायताक्षं रामं निशाचरविनाशकरं नमामि श्रीराघवं दशरथात्मजमग्नेयं सीतापतिं रघुकुलान्वयदेवम् आजानुबाहुमरविन्ददायताक्षं रामं निशाचरविनाशकरं नमामि साकेते कटरापणे सुरते लक्ष्ये सरेवास्ते सदने सारमार्मिणि सुन्दरम् दिव्यन्तं विबुधेश्वरार्चितपदं पूर्णं प्रभुं सीतालक्ष्मणवातजातसहितं श्रीरामचन्द्रं भजे साकेते कटरापणे सुललिते लक्ष्ये सरेवास्ते भव्येन विसुगोसरे सदने सारमार्मिणि सुन्दरम् दिव्यन्तं विबुधेश्वरार्चितपदं सीतालक्ष्मणवातजातसहितं